जिमी कांदा, जो जीभ में खजवाथे ना संगवारी हो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, आज हरे महाशिवरात्रि, त आप जम्मो झन ला भगवान शिव जी के विवाह, ये महाशिवरात्रि पर्व के गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो। अउ आज हमर गांव में लगथे भव्य मेला, है ना, हमर गांव ठकुराइन टोला में। पहली वीडियो में बताए रहेंव कि हमर गांव में लगथे आज के दिन मेला। त संगवारी हो, हमर गांव में लगे हे ओ पारा में मेला। हमर घर हा बहुत दूर हो जाथे, है ना, ए पारा आए बर, मतलब हमर पारा जो हे वो सबसे लास्ट गली में हे, तो उतना ज़्यादा मेला के माहौल गली साइड नहीं रहय, लेकिन ओ पारा में पूरा माहौल हे संगवारी हो। त अभी मैं हा जावत हवं मेला ठउर में। वैसे तो हर साल हमन हा पुन्नी नहाए बर चल देथन संगवारी हो, हर साल 4 बजे नहा के आ जाथन, लेकिन ए साल के कंडीशन कुछ ऐसे रहिसे कि कल हमर मन के कार्यक्रम रहिसे शिव भजन रायपुर में, तो आवत ले हमन ला बज गे 1:30, अउ मैं सोच रहे हूँ कि मस्त पुन्नी नहाए जाहूँ कहिके, लेकिन जैसे ही सोए हों ना संगवारी हो, पूरा सुध भुला गे मैं हा। अउ मतलब पहली जैसे अब संगवारी मन भी नहीं है, तो उतना ज़्यादा अब इंटरेस्ट भी नहीं लगे है ना पुन्नी उन्नी नहाए बर, अउ बहुत ज़्यादा भीड़ भी रहिथे। त संगवारी हो, आज मैं पुन्नी नहाए बर नई गे हों, ओकर कारण मैं ह घर में नहाहूँ। सब झन ह, माँ, भाभी, नान नान नोनी बाबू मन ह ना, सब झन ह नदिया गे हावय संगवारी हो, मस्त उही डाहर ले दर्शन करही। अउ चलो संगवारी हो, अभी मैं ह जावत हूँ मंदिर दर्शन करे बर, देखथन कतका भीड़ हे तेला। एकदम ज़्यादा भीड़ रही ना संगवारी हो, तो नहीं जावंव मंदिर, बाद में जाहूँ, काबर कि अपने गाँव हरे, कभी भी जा सकथन, ऐसे रहिथे। लेकिन आज के दिन ना संगवारी हो, बहुत ज़्यादा भीड़ रहिथे, नसीब से ही मिलथे, है ना, दर्शन करे बर। हर साल हमन पुन्नी नहाए जान ना, तो मस्त सुबह कन हो जाए दर्शन, लेकिन ए साल तो मैं सुध भुला गेंव दादा, कोई बुलैया, कोई उठैया भी नहीं रहिसे। हमर पारा के पड़ोसिन भौजी मन भी नहीं गे रहिस, तेकर कारण ना कोई उठैया नहीं रहिस, तेकर कारण ए साल नहीं गेन। तो चलो संगवारी हो, आज के माहौल ला आप मन ला दिखाथन, है ना। संगवारी हो, हमन फाइनली देखो जात हन नोमी नोमी दू जनम जनम के साथी जुग जुग के। तो चलो संगवारी हो, अभी हमन घूमबो, अगर खाली रही ना तो मंदिर जाबो ना नोमी। रात में गे रहिस नोमी, माहौल बता नोमी। एकदम भीड़ रहिसे पूरा, पर मतलब लाइन लगे रहिसे। त ए मन हा छोटे वाला जो मंदिर है ना, ओमे गे रहिसे। चलो संगवारी हो, आप मन ला माहौल ला देखा। संगवारी हो, देखो अभी ना बहुत ज़्यादा खाली है, जब भीड़ रही ना ततना बेर के मंजर ला आप मन ला देखाबो। अभी खाली हवय एकदम, पूरा खाली है। संगवारी हो, मंदिर ला देखो, ताबड़तोड़ भीड़ है, पूरा ऊपर से मिठाई वाले तक भीड़ हावय। तो मैं हा अभी नहीं जाऊँ संगवारी हो मंदिर, ई कले पाँव परत हों भगवान, बाद में आहूँ मैं हा। हाँ, खतरा भीड़ है रे साल रे, यहाँ काय भीड़ है रे। सुबह का यही कर ले पूरा यही जगह। वहाँ देखो संगवारी हो, पूरा मिठाई तक, यहाँ तक रहिसे पूरा, तो यहाँ तक पूरा सुबह कन भीड़ रहिस संगवारी हो। देखो अभी पूरा ना लगे हावय, तो पाँव परत हों भगवान ही कर ले, जय भोलेनाथ। अरे दाद रे, माँ मन है या, माँ मन तो ओती होही या। यहाँ रे खतरा भीड़ है रे, जय भगवान। जाओ आलम जाबो। मंदिर में गे रहे सुबेरे। हाँ। मेला में जाबो। भगवान रे भगवान। देखो संगवारी हो, जो हमर गांव के बड़े मंदिर है ना, वो बहुत ज़्यादा भीड़ हावय, तो भीड़ ला देख के हमन हा आगे ये वाला मंदिर में। अब ये वाला मंदिर एकदम खाली है संगवारी हो, ये भी शिव जी के ही मंदिर हरे। देखो ये वाला मंदिर के शिवलिंग एकदम ज़्यादा खाली है, मस्त है ये वाला हा, तो बढ़िया मस्त है ये दे। खाली पीली में पूजा करे बर अच्छा लगथे। संगवारी हो, देखो हमन ये वाला मंदिर में आ गेन, जे मंदिर एकदम ज़्यादा खाली हावे, है ना। ए नोमिन मन भी 4 बजे जब आए रहिस तो बहुत ज़्यादा भीड़ रहिस ना बड़े मंदिर हा, तो यही वाला मंदिर में पूजा करिस हे। अउ ये वाला मंदिर कतना भीड़ रहिस ओतना में? ज़्यादा नहीं रहिस, ज़्यादा नहीं रहिस, है नी? त संगवारी हो, देखो भगवान भगवान होथे, चाहे वो कोई भी होय, है ना। ये वाला शिवलिंग अउ जो बड़े मंदिर के शिवलिंग, सब एक ही तो हरे, है ना, सब में एक ही भगवान ही बसे हवे। भगवान अलग अलग नहीं हो संगवारी हो, रूप भले अलग अलग होथे, है ना। तो एकदम एती कोनो नहीं, इतना शांत है, मस्त, कई शांत वातावरण। ओ वाला मंदिर में बहुत भीड़ है। ए देखो, जो दिखत ना मंदिर, ओमे बहुत भीड़ है। संगवारी हो, हमन आ गेन मेला घूम के, त अभी हमर घर आए हवे। देखो, भैरी बड़ी माँ खीर आ गे हवे संगवारी हो। बोल रही सो, भैरी बड़ी माँ है ना, बहुत ज़्यादा अच्छा लगत। आज बिहनिया कन के बहुत अकन काम ला करिस हे, करहत चकन खाड़ रहे कहाथे का, चाट चाट के। संगवारी हो, आज ना जिमी कांदा साग रांधे हे, अउ जिमी कांदा साग ला ही बड़ी माँ रांधे हे। एकदम अच्छा लगिस, एकदम अच्छा लगिस, मस्त रांधे हे। मस्त बने नहीं रांधे हे। भाभी देखो ये, भाभी सब जन अभी खा के उठेन संगवारी हो हमन ह। कैसे लगा थे? ये रिमोट ला देना वाला। कोन लाइस माँ एला? बड़ी माँ कोन लाइस माँ? कोन लाइस हे? हैं? अउ अब पूरा ना, आप मन कहत रहे हो ना, रख ले रहतेंव छट्ठी खोदले कहिके, त बढ़िया हमर बड़ी माँ, हाँ, वैसमोल लगा हे संगवारी हो, तेला देखा। आज ना बिहनिया ले मस्त वैसमोल वगैरह लगा हे, मेला हे कहिके एकदम। ये देखो वैसमोल, बाल में वैसमोल लगे हे। अउ ना 10 दिन ले नी मीजव कहिथे, वैसमोल लगा हव त रंग भाग जी, त 10 दिन ले, कतका दिन ले नी मीजव ऐसे? ओ दे, 10 दिन ले नहीं मीजव, नहीं मीजव का 10 दिन ले। नहीं, मस्त। हाँ, हाँ। हाँ, ए ह ना संगवारी हो, जेकर घर गे रिहिस ना, तिहा ले मन नी लागिस, त हम फिर आगे। हमन कहे रहेन ना कार्यक्रम के दिन आबे कहिके, त एकर मन माड़बे नी करिस। अउ हमन बताए रहेन कि मेला हे आज के दिन कहिके, त एकदम एक्साइटेड होके आगे संगवारी हो। दांत में खुसर गे हे। हाँ, खोधरबे। अगर काली खोधरबे। कर के किथे माँ? हाँ। आप मन समझ लो संगवारी हो काय कथे। हाँ। दांत में खुसर गे हे, का चीज हा कहा, नी पता महूँ काय कहा। हाँ। हाँ, हाँ, हाँ। ये अच्छा दिखत हे, हाँ। कान के देखा संगवारी हो। बड़ खुश रथे वीडियो बनावे त। दवाई बहुत फूके। बैगा फूक के मैं नहाए संगवारी हो। ताबीज तेला। सूजी देवाल नी लागे। एकर सेती सूजी देवाल नी लागे। हे भगवान। माथ पिराए ना, तेकर सेती पहिने हे। त सूजी देवाल नी लागे का? थोड़ा थोड़ा बहुत समझथो, लेकिन एकदम नी समझ सको। सूजी देवाल नी लागे, नी लागे संगवारी हो, सूजी देवाल एकदम अच्छा फ्री रथे कहा। वाह, वो अतना अगन पी के, वाह, पलट रथो। हमर चैनल ला बंद करवा दियो। कोट कोट ले खा डरे तो ना। ओ, हदरे कत्ते कन खा डरही कोन जान भगवान। जिमी कांदा। का साग खा, का साग खा? ऐसे, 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 का साग रहिस? जिमी कांदा, जो जीभ में खजवाथे ना संगवारी हो। देख, जिमी कांदा कइसे, मतलब, अगर जिमी कांदा कहना है तो वइसने कही, अतका बड़ रथे, अतका बड़ बड़ काट के रखे, अउ ऐसे ऐसे खजवाथे, ओला कहिथे जिमी कांदा। वाह, बड़ी माँ के एक नंबर। चाट चाट के खाए हो दई। ऐसे ऐसे कोन रांधे रहिस, कोन? कोन है? अच्छा रांधे रहे आज। अउ मैं ह ना संगवारी हो, एमन भात साग रांधत रहिस, त मैं सुत के नी उठे रहे हों। मैं 7:30 बजे आज सुत के उठे हों। हर मेला में मैं मस्त सुबह से उठ के जाए, मतलब सुबह से उठे रहथन, नहा वहा लेथन, लेकिन ए समय कार्यक्रम रहिस ना, तो मैं नहीं उठ पाहूँ संगवारी हो। तो अभी बिहनिया कन नहा के गे रहेंव मंदिर। मंदिर ला तो आप मन देखे हो, है ना, मंदिर के बाहर से कतना भीड़ रहिस, तो मैं अंदर नहीं गे हों संगवारी हो। बाहर जो दूसरा जगह मंदिर रहिस ना, वो जगह पूजा करे। अब ऐसे से पूजा करेस नहीं, जय पूजा गे रहे ना? पानी रितो हों अउ जय करे, अउ आरती उतारे हों, पूजा करे। हाँ, त चलो संगवारी हो, बने रहो। अब संगवारी हो, अभी हमन आवत हन ए पारा बुआ घर। बुआ घर एक झन भैया के बाबू आए हवे, त ओकर ना मुंडन करवाबो आज, मेला हरे तेकर सेती। तो मैं हा बुआ होए के नाते बाल झोंके बर जाथों संगवारी हो। अथी वाला पंडाल मस्त। संगवारी हो, अभी हमन फाइनली घूमे बर जावत हवन, है ना, जो तैयार होके देखो ये दे। अउ माँ मन ह बाद में आही संगवारी हो, माँ भाभी मन ह बाद में आही, त हमन अतना मस्त चारों झन जात हन। अउ हमन घूमन नहीं, नाचे बस देखबो, प्रोग्राम बस देखबो संगवारी हो, डांस देखबो, डांस। ठीक है, गुनगुन। ए, अभी होही रे, अभी होही डांस। कहाँ जात हस गुनगुन? कहाँ जात हस या? मेला, मेला जा रही है। देखो, ए मन मोला फुल खर्चा करवाही संगवारी हो। चल। संगवारी हो, अभी हमन आ गेन गोल वाला रैचुली करा, अउ एक दू ठन बसाए हमर गाँव में। अभी ना, ए बहुत ज्यादा ए करत रहिस हे, रोवत रहिस हे, झुलना झुलहूँ कहिके, त अभी हमन झुलना झुलबो संगवारी हो। देखो अभी मस्त है रैचुली, अच्छा लगथे मोला ये वाला। अउ वो वाला मजा नहीं आए मोला, वो वाला डर लागथे ऊपर नीचे, ऊपर नीचे है। मोला कैसे लगथे? ये वाला। चलो संगवारी, अभी हमन त संगवारी, अभी हमन बैठ गए हवन झुलना में। झुलवा के रुपया, के रुपया? झुलना नहीं वाला, 30 रुपया का एक झन के। डबल बैठे लगही, काबर कि ना, एक ठन आए नोहर सोहर के, त झूले चला लगही, है नहीं? ले चलो, एंजॉय करो। पूजा हो रही है, पूजा कर। संगवारी हो, हमन देखत हन अभी डांस। ना नोनी, का देखत हन नोनी? डांस। एकदम ध्यान से देखा संगवारी हो, ये हा। जय जोहार संगवारी हो, ग्राम टोला में पावन मेला होथे, आप सब चला, डांस देखो, डांस। ए दीदी वाला दिखा भाई, हमर गाँव दीदी हरे वाला। सुन ले मन।